ओहो का करत रू? कुछ ना बोली, अपन काम बताई। क्या खिचल बहू का? अरे ना बोली। आखिर का है का खिचल लिखू न? अरे नहीं बतियाओ का खिचल बहू का? अरे ना ना बोली बोली। तो बोली कोनो काम बा? हमरा के पता बा राहुल कौन काम बा। हाँ तो जब पते बा तो पढ़ दे कर दी आ चढ़ दे हम पेजले पढ़ जाई। रहो ना सुधरम का। ए मर्दे हम काम के बात कइले बनी जब पैसा वाला बात और धीरे से ला के दे दे हम। ई कौन काम की बात अब रहो करता नहीं कि घरे से पैसा देता नहीं सबके दोस्ती यारी जहाँ तहाँ मतलब संगतिया हसन हमर पार्टी मनावे के कह दिल हसन जी के कइल हसन का संगतिया मंगतिया कोई ना क्यों ना होला बुझनी। जिस दिन रहो पास एगो काम ना रही ना तो वो लोग लात मार दी हन। ए मर्दे सुन ना ई बात हमारे तारे देखो मर्द मेहरा के बाद पब्लिक में जाई बा घर परिवार में तो तनी बाबूजी कितना गुस्सा करता है कि कितना ही परेशान करके रखले वाले का हमरा के। जब देखा तब पैसा, जब देखा तब पैसा। अरे बाबूजी के तो बोले क्या आदत था? बाबूजी के क्या बात ले बड़ू? उनकर तो सठिया गई बड़े। अच्छा मतलब रवा बड़ हो गई नहीं, शादी हो गई तो रवा बाबूजी से भी बाबूजी हो गई ना। सुना ना देवी जी ज्यादा भाषण मत करो, जो देवे के बात हम पढ़ दे दो आने चढ़ दो दुआरी पर लेके खराब आसन जाई। अब रवा के समझाई? हाथ नाले कम मत दियो। जाई ली हम उड़ाई। जानता नहीं पहले ही से रखल लोग एकरे के तो कहल जाला का ठीक बा। बुढ़वा के पैसा होशियार के नाश्ता, रवा का? के दोस्त लोग होशियार और रवा बानी बुढ़वा बुढ़बा के पैसा होशियार के नाश्ता। आधार कार्ड लेके जाए तो ढेर पैसा मिल जाए। वो तो हमरा के दिखिए रहल भा कि पैसा मिलता कि काम करता जाता। आज जा दो अपन सांझी के का बने भूख जाए ना ऐसे कौन सा रवा घर में खाना खाई जब देखो तो बाहर पार्टी चलता। अब मन लायक कोई भोजन बनैबे ना करबू तो खाई के घेवा रहा ठीक बजा मन ला बाहरे में तो फालतू फालतू अच्छा लगेला। अरे ना ना 500 ना तो 500 में 1000 रुपये कल बासो तो 1000 रुपये को सोना में पार्टी मनाने लगी तो 500 तो मेरा दे दो 500 चलो बाबूजी गिरी 500 बाबूजी जीत ली। ए बाबूजी का हो? सुनो ना एगो बात कही का तब देही हाथ में दर्द निकल ढेर। तोरा दर्द बा हम जब बुझ गई, जब तू देह दबावे लगलस नु तो हम तो दर्द बुझ जइला। तोरा का दर्द बा? हत्ती को ले हथत के ले तो बुझना जी बा। हां तो असही जान गई हम। बोल कितना चाहिए? ज्यादा ना मांगम 10 रुपया, मैं 20 रुपया, ना हो 30 रुपया, मैं 50 रुपया लेबो। बे 50 रुपये पे एगो और जीरो बैठा ना दो। आ 50 रुपये पे खाली और जीरो बैठा दो। बानी गइले बाबुआ। और 500 रुपया ले ले बने जात नहीं ओ या खाद के पैसा दे पर हिमवा के तो तू कहता 50 पे जीरो बैठा तो 505 बो। 50 को पे खाली एगो जीरो न बढ़ाओ कहता नहीं और थोड़ी कुछ कहता नहीं। ढेर न पड़ जी बाबुआ। का पड़ जाता था कि एगो जीरो बढ़ाओ कहता बानी एगो बाबूजी एगो जीरो ना कर बढ़ा सकत। अरे तोरा खाली 10 को जीरो बढ़ा दे, लेकिन का करो पैसा बताओ? 10 को जीरो बढ़ा के एगो खाली एगो पैसा का करबे? बा काम काम के नाम ना। अरे अब सुनो ना मेहरारू के सोच सामान लगे तो हम तेरा का नाम बताई तू हुआ से बात चुप रह। ये एगो रख ले रहनी है। अरे बाबूजी आई लव यू बाबूजी। ठीक बा नु ठीक बा ए जे रह हम तुरंत शाम को घूम के अपने बक्सर तोहर को कुछ ले के बा। अच्छा जा लिपस्टिक अरे बाबूजी बड़ी लथेरा लड़का हो गइल बा हमार। का कर जा तनी अब पतोहिया से लीही 500 रुपया तब नौकर खाट के दिए पैसा। अब अइलन फुसला के लेके चली गेलन तो का करबो? अब लड़का बा का खर्चा भी बा, परिवार एकर भइल खर्चा एक्सेस करता, ज्यादा करता खर्चा। हाँ बाबूजी। पानी ले अच्छा ठीक। कनी हा हाँ बोली ना। पैसा बा तो 500 दो ऐसे नु कि जब खतवा के पैसा ना ले देबे खाती
अच्छा तो बबुआ कहीं ओकर जाए के रहा इमरजेंसी रहा 500 रुपया रहा ले लिए का रवा से ले लेना पैसा। हाँ ए भगवान का हो गई हमहू दे ले रहनी अभी तो 500 रुपया। आए हाँ तो तू 500 ले रहा हाँ हमरो से तो मांग के ले गई लनू कि दाना कोनो काम बा इतना नौकरी वाला बनल बाड़न की का बताई हम काम के ना काज के और झूठ मूठ के पैसा उड़ावत रहेलन। तो अब ओकर मन बढ़ गइल बा कहता कि हम जाता नहीं मेहरारू कुछ सामान वामान किने के बा हे भगवान ऐसे दिल रहती हम वो झूठ बोल के रवा से टान लेलन और का रवा दे देनी वो खाली विशालवा और दो चार को लड़का बाड़न ओकर उनखरे सबके चक्कर में ही पड़ल बाड़न। हो विशालवा के चक्कर में विशालवा और पल्लवा के हाँ आही रे दादा उ तो लथेरा में लथेरा आवसन हम कह देनी है कि जाई ज्यादा पैसा लुटा रहल बानी तारे काम खातिर हमें काम ना रही ना जो ना तो उस दिन लात मार के भगा दीहन। तो ई पहिले काहे ना बतौलू हा ओकरा के एक रत्ती ना देती एक रत्ती अच्छा आइबे ना करिहन अइबे का करे पहिले हम भेटा जा हिसाब ले लेबे के बारे हमरा से भेटा जा तब हम समझाओ तनिक हम अजीब हती करके ई सब के रखले बाड़े ना अजीब लेकिन ई मरद बाड़न बाबा 500 रुपया तार तो मर तो जोड़ी नहीं किए ए मदद नहीं सर्वे के ना पना मजा आ गइल गइला हमनी के खेला न कौन रेस्टोरेंट वाला मत नया नया खुलल बा भाई बहुत मजा आ गई आज बुझाइल कि कोनो को दोस्त ये बा हां एकदम एकदम रात भर गेल बा एकदम जब तक जबेली में दाम बा जबेली में हाँ कि जेबी में वे जबेली में बा जेबी में जलेबी रहला नु तो का आदमी खा के खत्म कर देलन जेबी में कहो वे जेबी में हाँ मजा आई लन भाई बहुत मजा आइल भात पेट खेले बारे नहीं खइबो कनी है जा फिल्मो देखनी है जा होला में जाके अब बताओ कौन बा सुन की तो उनके खियाई भर पेट आ फिल्म दिखाई दे यही तरी खर्चा करत तार एकदम सौरू भैया की जय बोल 2 लगा के दोनों सौरू भैया की जय भैया एकदम लाल हाथ रह तार के लक्ष्मी आवस नु के मनियो पर खर्चा कर ठीक नु अरे मर्दे सुनो खाली आवत रहस हम खर्चा करत रहब आ कल की व्यवस्था बजन पर कहां चले के कहां बा मन करता कि कल स्पेशल स्कॉर्पियो कइल जाई हां आ घूमे चलल जाई पाटन में हां मंजूर बानो ए मर्दे जब लेकिन मौगी हमर पैसा ते में कुनु करेले खुशलाओ अब बाबूजी तो पोट दे ओकरा बहाना कर के मेहर के सामान किने के बा जाओ तू गा अभी हमनी के भाई बतिया तो तू हने पीछे जा भैया हां तो कल कम से कम 2-4 हजार रुपया के व्यवस्था कर ली है 2-4 हजार हां ए मर्दे मेहरारू के नाम पर 500 कल देलन बहू 2-4 हजार तो ठीक बा लगाई पा तो कि कोनो बहाना लगाई कोनो ठीक लगाई अरे का तो पैसा ना मिली नु तो भोकाल सिंह से कर्जा ले ली हो हां कह दिया कि दियाई नु हां दियाई नु पानी जानो हमनी हां मत तार संग ही बन भागत नहीं हमनी के हां तब घर जीवे चले नु हां जाते घरे तो हमनी चल जी अपना घर ठीक बा जा भाई ठीक बा बाय हाथ मिलाओ भाई चलो ठीक बा चलो ऐसा प्रेम हमनी के बना रहे के चाहिए का सुना ना तू डेली के ड्रामा लो बना के रख ले बानी अरे हमार जान हो ना हमर जान हो ना हमार जान हो कि ना हम जान है लफुआ दोस्त सब जान हो और पैसा जान हो रोज रहो खाली पी ले आज जाके दिखाई तो हमरा कि तू लफुआ दोस्त लोग रहो के कितना खिलावत है पिलावत है जाई ऐस करके आई जरा हमू देख ले जाई अरे ऊना 1 रुपया ना दे ढेर मक्खन लगावे के कोनो जरूर नहीं है जाई अरे हमार करेजन अरे हमार लॉलीपॉप महलैक्टो ज्यादा कम करी जाई अब देख हमरो के अरे हमार लेमन जूस अरे पैसा ना देवे त मक्खन ना लगाई हम देवे ना कर हम पैसा सुनो ना 2-4-500 खाली दे दो अब की बार बोल दे दो अब फिर मांगबे ना अब ना अब एकदम ना एक खाली दो ना एकदम ना कह देनी ना बहुत रो पैसा उड़ेनी है स्मोक के लिए आज रो जाए बिना पैसा के हमहू देखा था नहीं अरे देखो ना ए बेरा देखो दूसरा काम बा 200 रुपया ना रो के खियावत पियावत जाई अरे ना 200 रुपया के बात नहीं के दूसरा काम बा तुम दे ना तो ओ हमरा पता बा और काम हम अरे मत हमारा पहले बात सुनो पैसा ऐसा ना मिली ठीक बा का देनी तो का देनी अब जाई अरे सुनो ना ये तो ना दे जाओ अब बाबूजी भेजे तो भड़क जी चलो
एक बार हनिए फिर जाते नहीं कि भाई तो हनिए के व्यवस्था कर सन हमारा फिर पैसा नहीं खे दो अभी तक ना लेके पूछा ना सॉरी और तो मैं 3:30 बजे आज भाई 3:55 होता ना आई क्या तो तारा का हाई से बानू हां ए विशाल का हो तुम ऐसे पूछो का हो तो तन जाते हैं हमनी के दोसर काम बा तुम तो कम हम लोग क्या चलो तू का कर जो मर्दो कमावा में जीतो के पार्टी ना होई बरा पार्टी कहां से होई आई से इधर बा आई शाम तक 500 रुपया होएगा ले कहला हां 2000 रुपया बा तो हमरा भी पैसा नहीं तो हमारा पार्टी ना होई बरा तो पैसा नहीं के साथ रास्ता धलो चलो तो कही ए रुको अरे का जबिए तो दोस्त रे अपन लाल चलो चलो बात तो विश्वास नहीं खे जा जा तार कोनो हमने कहा ये रास्ता सीधा चल तू चल जा तीनों हमने के जाते हैं जब 60 हैं पैसा खत्म दोस्ती खत्म कैसन दोस्ती हो तार से दू छन रास्ता में आवत जाता रहलो है हो गइल तार संग खा लेलस बैठ गेल आदमी तो तू दोस्तो मान लगलो जाओ ना सीधा रास्ता चलो पकड़ हमने चलो आ एगो पनीर कढ़ाई ले और तंदूरी रोटी आ एगो मशरूम ले ली आइस कर ली ठीक ना चलो वाह रे दोस्त वाह सही कहत रहे मौगी हमारे ये गुड़ो दोस्त तारा काम में ना आई हम जब तारा जेबी में के पैसा और आ जाई चल आ गई नी का अरे इतना जल्दी आ गई नी ऐसे तो रोज रात में 10 बजे 11 बजे खातिर लगे आवे ली अब का भइल इतना जल्दी आ गई नी अब का कही पार्टी मान गई जरला पर नमक मत छिड़को नमक ना छिड़क रही है ठीक बा अब एहसास हो गई ना सारा संगति स्वार्थी बढ़ना और जाई यही तो हम समझावत रहनी है रोग के कुछ खोला के बाद आदमी के बुद्धि वाला चलिए कोनो बात ना गलती हो गई कोई एक्सपीरियंस मिलेला इंसान के क्या बात होता हो पूछ ली तोरा से हम ही कोई तनी कि 500 रुपये तू हमरो से ले हैं आई निको 500 रुपये ले हैं तोरी खोपड़वा काम करता कि ना हैं काम करता कि ना जाए तो बाबूजी अब गलती हो गई जय तो बाबूजी गलती हो गई कौनो काम करता है तू कौनो काम हमेशा तू हर बात करे बाबूजी गलती हो गई बाबूजी गलती हो गई हम कहा जाए कहीं बाबूजी गलती हो गई रुपया कैसे आवता घर में आ कितना मर मर के कितना तो पैसा से और पैसा तू मत समझ रहे हैं अरे जाए दी बाबूजी अब सब समझ में आ जाए ठीक है आ गई ना समझ में आ गई ठेस लागेला तो दिमाग खुल जाला का ठेस कर लागे हो बता दी बाबूजी के भी उनको तो पता चले के चाहिए ना पूछो ना अरे ज्यादा- का होई कुछ ना तू क्या कहबू ऐ क्या बताई हमारा के कहे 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 का मतलब बटू कि जौन तू आज कर दो ये कही के बबुआ हाँ कैसे तो कहा नु जन लो कि मैं उस जमाने से खेल खेलते आ रहा हूँ तुम्हारे बुजुर्गों ने अपने बालों में खिजाब लगाया करते थे बबुआ तो एक बात समझ ले पहले कि जौन तू कर दो ये कही के हम छोड़ दे बनी अच्छा जाए दी छोड़ दी माफ कर दी ठोकर लागल ठोकर के लागल पैसा रहला तो सब आपन बा आ पैसा नहीं सब बेगाना हो गई थुथुरी से मुंह बना घर आइल अपन ये ठोकर लागल बा ऐसे से ठोकर को 50 बेर लागल बा अभी धर लागी सुधरल नहीं ख हे भगवान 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 करत रह अब भगवान भगवान करे से का होई गई पैसा एकरा के वापस ले आ सुतावे जाएगा कर चलिए एकर अंदर माइंड ऑफ बाबी अब अपन काम पे ध्यान देम अपने ऊपर ध्यान देम सही यार और साथी संगाती के भूली छोड़ दी उनकर सबके ठीक साथी बा संगति का हम केहू जाने अपन ना होला यही से हम लोगों के समझावत रहनी है कि नालायक ना बनी लायक बन के रही तो ना अब कैसन हालत हो गई बा हालत का हो का गई गति कर लेनी है
चली